वेद पुराण में और ध्यान धर्या दुख को हरती हो। जब भगतां में भीड़ पड़े और माँ अष्टभुजा बल से भरती हो। एक लाल ध्वजा लाल ध्वजा सिर छत्र विराजे और सिंह चढ़ी वन में फिरती हो। अम्बे मेरी उवेल करो, जगदम्ब विलंब कहाँ करती हो। कवि लिख्यो है, सैल सुतान में वेद पुराण में ध्यान धर्या दुख को हरती हो। शक्ति रा गुणगान वेदां में है और कोई भी भक्त मातेश्वरी री बड़ी आस्था हूँ याद करी है कुलदेवी ने, शक्ति ने, तो शक्ति आवाज रे लारे लारे भक्त रे पहुंची है साहब। और भक्त ने होणो चाहिए बड़ो विश्वास। जद कवि लिख्यो है, सैल सुतान में वेद पुराण में ध्यान धर्या दुख को हरती हो। जब भगतां में भीड़ पड़े तो अष्टभुजा बल से भरती हो। लाल ध्वजा सिर छत्र विराजे, सिंह चढ़ी वन में फिरती हो। क्योंकि हर देवता रे पर है, सनातन धर्म में जितना भी देवता है, जकां री असवारी कई रे घोड़े माथे है और कई रे नांदे माथे, कई रे मोर री है, कई रे गुरड़ री है, अलग-अलग व्हीकल है। पण सिंह री सवारी करण वालो देवता मान लो एक ही को। सिंह तो खुले मुंडे रो, जे कमरे में फोटो दीख जावे नी, तो ई घरआळा ने कहे, मारो मांचो बारे ढालो, अठे तो हपना आए। और बी सिंह माथे सवारी करे, जकां रा गुणगान आज आपां कर रिया। और शक्ति रा गुणगान करे, और जका करिया है, जकां रा तारजी बेड़ा पार हुआ है। तो आज श्याम जी रे घरे करणी माता रो जागरण राख्यो है और मारवाड़ी कहावत है, ज्यांरी खावे बाजरी बांरी बजावे हाजरी। तो मातेश्वरी री छावली चिरजुआ है, कवि लिखी है। बीके जी ने वचन दियो माँ, ए गढ़ रे नींव लगा। ओ भजन राजस्थान नी बल्कि भारत रे कोने कोने में गावण वाला गावे। और वो भजन किरू लिखोड़ो है कि पलू रावसर खने देरासर गांव है और दलजी नाम रा जात रा ब्राह्मण और वे शक्ति री बड़ी आस्था रे साथे शक्ति ने गुणगान करिया है और भजन लिख्यो है। हे देशनूक में हे भवन विराजे, ओ बीकाणो नगर बसाए भवानी, हे म्हारी माँ अर्ज सुणो। पहुंची मुल्तान जेल में, हे घर बाई रो ब्याव। हे बण के सांवली पकड़ बचावे, हे फेरा सुबेली, हे तो पधारे माता भवानी अरज सुणो। हे थाने मां ध्याऊंला मनाऊं बार बार जगदम्बा, हे म्हारी मां अरज सुणो। अंग्रेजां ने कपट रचायो, हे गंगा सिंह रे साथ। हे गंगी भूप रो मान बढ़ायो, हे दीन म्हारी रे सा मेरी माए, हे माता भवानी मां अरज सुणो, हे थाने विनती करां म्हे बार बार जगदम्बा, हे म्हारी मां अरज सुणो। सिंह गरज कर, सिंगड़ो गरज कर आयो भूप पर, हे भूप रयो घबरा। सिंह गरज कर आयो भूप पर, हाथ ले रोकी जा। हे पीठी लारे, हे पीठी लारे बोले, पीठी लारे जद बोले। धन्यवाद, धन्यवाद। आज री रिकॉर्डिंग और एक शाम श्री करणी माता और भोमिया जी महाराज रे नाम। ढोलक बजावे भाई मगेश देशनोक, ऑर्गन बजावे भाई दिनेश राशीसर, पैड बजावे भाई सुभाष और म्हारे सहयोग में साथी कलाकार कालू भाई राणा उदासर और साउंड सिस्टम बहुत ही अच्छी व्यवस्था करी है। गुरु कृपा डीजे साउंड सिंध गुरु और ऑपरेटिंग करे ताराचंद जी सोनी और रिकॉर्डिंग लाइव शूटिंग ताराचंद जी सोनी। बहुत बहुत धन्यवाद। राजस्थान में बहुत अच्छा अच्छा कलाकार है। म्हारो नाम छोटो सो के भाई बलदेव, पाती गांव है राशीसर। इन सब भगतां पर मेहर करीजो, सब भगतां पर मां अब कृपा करीजो, दीने म्हारी देवा मेरी राय। अरे भवानी म्हारी मां अरज सुणो। हे थाने मां विनती करां। हे थाने मां विनती करां मैं, करणी मां। हे भवानी, ओ म्हारी अरज सुणो। क्या बात, क्या बात। हे सब भगतां पर कृपा करीजो, दीन दीन देवा मेरी राय भवानी। हे म्हारी लाज रखो, ओ जगदम्बा म्हारी अर्ज सुणो, हे भवानी म्हारी अर्ज सुणो। बोलो करणल मात की, बोलिए भोमिया जी महाराज की जय हो।